ये लेखनी के और कहा कि गौले भी और बा, लेकिन हमारा यहाँ छू गइल के चलते हम गावता खिनत खाट नंद हर किशोर के अरे गोड़ लागो तबा खिनत खाट नंद अजीत हलचल भैया की आवाज है हर किशोर के हर गोड़ लागो तबानी कि मुरली धर्मा खान चोर के गोड़ा लागो चल जाए विलंबित से पहले कि मुरली धर्मा खान चोर के गोड़ लागो मुरली धर्मा खान चोर के गोड़ लागो मुरली धर्मा खान चोर के गोड़ लागो हारल मारल के जाके जेतारा हारल मारल के जाके जेतारा कतने के भागिया जिंदगिया सवारा उनगी के दोनों हाथ जोड़ के गोड़ लागो तबानी भैया यही में दिखा दे चौगुन 2 मिनट का खिनत खाट नंद अरे किशोर के हर गोड़ लागो तबानी भैया कि मुरली धर्मा खान चोर के गोड़ लागो तबानी मुरली धर्मा खान चोर के गोड़ लागो अरे हरल मारल के आके जेतारा हरल मारल के आके जेतारा कतने के भगिया जिंदगी समाज अरे उनगी के दोनों हाथ जोड़ के गोड़ लागता उनगी के दोनों हाथ जोड़ के गोड़ लागता
नटखट नंद किशोर गुण लागत बानी नटखट नंद किशोर के गुण लागत बानी नटखट नंद किशोर के गुण लागत बानी